सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी निजीकरण पर आयोजित वेबिनार में कहल का कुछ सरकारी उपक्रम के छोड़ के बाकी सभे क्षेत्र के सरकारी इकाई के निजीकरण करे लेल सरकार प्रतिबद्ध है। केंद्रीय कैबिनेट पुडुचेरी में राष्ट्रपति शासन लगावे के मंजूरी दे देलक। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी हुगली जिला के शाहगंज में एगो रैली के संबोधित करित कहलक, अमेरिकी पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से भी बुरा हाल होए भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के। अपन राज्य बिहार में कोरोना से 1535 आदमी के जान एक बच्छर में गेल त दोसर का तरफ सड़क हादसा में 6698 आदमी अपन जान गवौलक। किसान नेता राकेश टिकैत कहलका कि ऊ 40 लाख ट्रैक्टर से दिल्ली के घेरतन, वोट क्लब पर ऊ खेती भी करतन। सीतामढ़ी जिला के मेजरगंज थाना के कुआरी मदन गांव में शराब माफिया के साथे गोलीबारी होल, जेकरा में दरोगा दिनेश राम के मौत हो गया। मैट्रिक के तर्ज पर नौवा क्लास के परीक्षा कल माने 26 फरवरी से लेल जाए, जेकरा लेल बिहार बोर्ड प्रश्न पत्र और ओएमआर सीट उपलब्ध करा देलक। अनंतनाग में सुरक्षा बल दूगो आतंकी के मार गिरौलन त उन्हें छत्तीसगढ़ में नक्सली घटना में दूगो जवान शहीद हो गए। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन नागरिकता संबंधी नीति में संशोधन कैलन। वो 2008 के नीति के अपनावे के घोषणा कैलन। नेपाली प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के इस्तीफा देवे के कोई इरादा न है। जापान में अकेलापन दूर करे ले मिनिस्ट्री ऑफ लोनलीनेस माने अकेलापन मंत्री के नियुक्ति कैल गेल है। बालू माफिया सिविल लाइन गया पुलिस के चंगुल से दूगो ट्रैक्टर छोड़ा के ले भागलन। शेरघाटी के नामी गिरामी शायर नवाब हमजापुरी के बिहार सरकार फरोगे अदब अवार्ड से सम्मानित कैलक है। उर्दू निदेशालय, मंत्रिमंडल सचिवालय विभाग, बिहार सरकार और गया जिला प्रशासन के संयुक्त तत्वावधान में संग्रहालय सभागार में फरोगे उर्दू सेमिनार और मुशायरा के आयोजन कल कैल गेल। बित्थो शरीफ खानकाह में सालाना उर्स आज। और अब कुछ खेल के समाचार। अहमदाबाद स्थित मोटेरा स्टेडियम के नाम बदल के अब नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम कर देवल गए, जकर उद्घाटन कल राष्ट्रपति रामनाथ कोविंद कैलका। तीसरका टेस्ट में अक्षर और अश्विन के जोड़ी इंग्लैंड के 112 रन पर समेट दिलक। ईशांत शर्मा कपिल देव के बाद तेज गेंदेबाज के रूप में 100वां टेस्ट खेले वाला दूसरा खिलाड़ी भारत के बन गलन। मशहूर गोल्फर टाइगर वुड्स के कार दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में उनकर गोड़ में फ्रैक्चर हो गया। विजय हजारे ट्रॉफी में झारखंड के लखतरिये तीसरा जीत हुए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में धीरे धीरे गर्माहट आ रहा है। दिन में सूरज के गर्मी से लोग गर्मी के अनुभव कर रहा है, बाकी रात के जाड़ा है, जाड़ा से बचथिन। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।